बहुत बहुत धन्यवाद लातेहार ता टीमन। चूँकि बेड़ा की कमी रई, औंगे इवंदम, लेकिन आखिरी नू हूँ नाम होरमत जुटर की जरूर बेचो। जेता इसन बात करना, होरमत जुटर की बहुत बेचो, औंगे लातेहार टीम के बहुत बहुत धन्यवाद। और जोरदार नामे हेको भूतपूर्व सैनिक संजय लकड़ा, जे कि ओन्टा ग्रुप कमचकादम, एम्है ग्रुप गही नामे हेको सरना आदिवासी विकास समिति राँची भारत। एम इया 250-300 आलम रअदम। अब इया फौजियर रअनर, पुलिसर रअनर, बीएसएफ रअनर, जितना डिफेंस ता रअनर, होरमर रअनर। और इया कुछ सिविल सर्विस वाला हूँ रअनर, रेलवे ता इंजीनियर साहबर हूँ रअनर। और ई ग्रुप एम मिलरआ की जितना हूँ नम्है ख़द्दर ठीक से मा पढ़नर लिखनर, मैट्रिक नंजकानर, इंटर ननालनर, आरिन एम फौजी नू काला गे, चाहे आर्मी नू काला गे, पुलिस नू काला गे, अबड़ार आरिन एम ट्रेनिंग चिदम। और इया 2 घंटा रोज दिन ट्यूशन नन्तादम, अदिक बाद नू ट्यूशन नंजका बाद नू संचर और एतवार के दू बला फिजिकल ट्रेनिंग नन्तादम। और ट्रेनिंग नू इसके नन्तादम कि अगर नम्है आलर कानर बहाली गुट्ठी नू और बहाली नू काला की आर छटनर कानर, तो छटनर तो बड़ा दुख लग्गी कि छटरा के बरनर, नेकेम रनिंग नू छटरनर, तो नेकेम बीम नू छटरनर, तो नेकेम गोला लेबड़ना छटरनर, बहुत से ऐसा इवेंट रई कि हुरमी इवेंट नू आर छटरा के चइल बरनर, बड़ा दुख लग्गी। तो एंग्है बअना इदिम हेको कि जेतना हूँ अगर मेनालदर, दादागर, आयोगर, बाबागर, तो एम्है सरना आदिवासी विकास समिति बेड़ो नू नना लगदम, ट्रेनिंग नन्तादम, आ ट्रेनिंग नू नीम तैया, आरिन एम वादा चिदम एम कि आरिन भर्ती नना गे एकदम पूरा तैयार ननोम चिओम, एन्ने लेखा तैयार ननोम चिओम कि अगर बहाली नू कालोर तो 100% तो मला, लेकिन 99% आर बहाली नू अटेंड ननोर तो पक्का आर भर्ती मनो दिम कालोर। इवंदा लेखा एम्है हौसला रई और इन्ना के डेट नू एम्है नम्है कुँड़ुख़र पढ़ाई लिखाई नू थोड़ा सा कमजोर रअनर, तो पढ़ाई गे 2 घंटा ट्यूशन नन्तादम, ताकि पढ़ाई जब तक मजबूत मा रओ, आलर आगे मा चोर। तो कोई जरूरी मला कि नौकरी दिम ख़क्खरो, नौकरी मा ख़क्खरो, तो कम से कम रोजगार गे तो बिजनेस गुट्ठी हूँ जरूरी रई। तो बिजनेस तभी ननोर जब तक निंग्है दिमाग आगे मा खोलरो। तो बिजनेस लाइन गे हूँ कुछ अदी दिमाग बुद्धि चिदम, अदी गे होरमर बढ़िया बढ़िया बुद्धिजीवी आलर रअनर, आरिन मेख़दम। और साथ साथ नू नम्है भाषा और संस्कृति, नम्है जे भाषा और संस्कृति रई, अदिन धीरे धीरे मोधरा लगदम, अदी के बारे नू हूँ तेंगदम, और थोड़ा कुछ बहुत जेतना अख़दन, पचगिर गने मेन्दन, और जेतना एंगन हूँ रअदई रई, अदिन होरमर, अदिन एन लिखदन हूँ, भाषा और संस्कृति के बारे नू कभी कभी लिखदन हूँ। एंगन नामे कभी कभार व्हाट्सएप के माध्यम से, व्हाट्सएप और फेसबुक के माध्यम से नीकिम शायद हो सके, ईरका अदर दर, फिर एकदम एंग्है परिचय चिकदन, एंग्है नामे हेको भूतपूर्व सैनिक संजय लकड़ा, एन आर्मी नू रहचकन। बस, इन्नम बआ के एन अंत नना। संपर्क नंबर चिआ, संपर्क नंबर चिआ, मोबाइल नंबर चिआ। एंग्है मोबाइल नंबर हेको 6205402497। एड़पा मंजा केरा एंग्है जरिया नहर टोली बेड़ो, राँची, झारखंड। लगे होरमारिन जय धरम, जय धर्मेस।